शाह साईं सुर केदारे में फरमाए थो, हुसैन पुट हैदर जो सीनो सीने सांग, लड़ी लथा लड़ियूं कटे किरियल कांग, मथ मिटीअ मांग रत रंग रजियो। शाह साईं फरमाए थो, कामिल करबला में अहल बैत आया, मारे मिसरिन सी तिन काफ़िर कंबाया, सच के बीबी जाया अहिड़ा सूर्य सुपिरी। शाह साईं फरमाए थो, होॾां हुन हाकारियो हेॾां ही हणनि, सुरनायूं ऐं संदड़ा ॿिन्ही पार ॿरनि, घोटनि ऐं घोड़नि रिण में लाऊं लधियूं।